मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। कटरा से चलली मैया कलकत्ता उतरली। कटरा से चलली मैया कलकत्ता उतरली। अब कर तारी काली माई से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। अब कर तारी काली माई से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। कलकत्ता से चलली मैया पटना उतरली। कलकत्ता से चलली मैया पटना उतरली। अब कर तारी पटन देवी से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। अब कर तारी पटन देवी से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। पटना से चलली मैया थावे उतरली। पटना से चलली मैया थावे उतरली। अब कर तारी थावे माई से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। अब कर तारी थावे माई से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। थावे से चलली मैया यारा उतरली। थावे से चलली मैया यारा उतरली। अब कर तारी आयरन देवी से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। अब कर तारी आयरन देवी से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। आरा से चलली मैया सासाराम उतरली। आरा से चलली मैया सासाराम उतरली। अब कर तारी चरकंडी माई से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। अब कर तारी तारकंडी माई से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया अवतारी सेवका दुआर हो जगदम्बा माई के फोन आइल बा। ससरम से चलली मैया भभुआ उतरली। ससरम से चलली मैया भभुआ उतरली।
अब कर तारी मुंडेश्वरी माई से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। अब कर तारी मुंडेश्वरी माई से भेंट हो जगदम्बा माई के फोन आइल बा। मैया आवतारी सेवा खा दुआर हो जगदम्बा माई से भेंट भइल बा। मैया आवतारी सेवा खा दुआर हो जगदम्बा माई से भेंट भइल बा।